बेबे? ए, फ्रिज साफ करूँ थी, धूल जम रही है। ल्या, मेरे तै दे दे, मैं कर दूंगी। ना, मैं कर दूंगी, तन्नै रोटी बनाई है इबे। फिर रोटी तो मन्नै बाळकां की बनाई सै, थारी बाद में बना दूंगी जब खाओगे। ल्या, मेरे तै दे। ए, कोई ना, फिर भी मैं कर लूंगी, इतनी टेंशन ना लिया कर। दोनों मिलजुल के कर लेंगे। कितना काम हो जा है तन्नै, और बाळकां का भी कितना काम हो है। मेरे तै दे दे, जब मैं कहण लाग रही। फिर बाळकां का के तू करदी कोनी, इसी बात करण लाग रही। मैं तो करूँ हूँ, पर तेरे में अर मेरे में बहुत फर्क सै। तड़के कितने बजे उठे है? ए, किम्मे फर्क कोनी। अरे, इसी बात ना करया कर तू। ल्या, दे, तू उनका टिफिन संभाल दे और बैग पैक कर दे ढंग तै। मानना कोनी तू भी, है ना? जब तन्नै बेरा है ना मानूं, तो शुरू में नहीं मान जावै। दो घूंट चा की कही थी, आधा घंटा हो लिया, इब ताईं वा चा नहीं बणी सै। बेरा ना, चा बनावै थे, एक बीरबल की खिचड़ी होगी वा। हाँ ए, ए तमने सुणती कोन्या के? माँ, लो चा। तन्नै चा ल्याणी पई सै, वा कित जा रही है? माँ, बेबे काम लाग रही है, अर फिर मन्नै बनाई थी तो मैं ही ले आई। मन्नै तेरे तै कई बार समझा रखी है, तड़के पहले मेरा माथा ना लाग्या करे। माँ, नू किस तरह बोलो हो? ठीक बोलूं सूं, 3 साल हो लिए ब्याह नै, शर्म लिहाज हो ना, तो किते कुआ जोहड़ टोह ले। माँ, न्यू किस तरह बोलो हो? बोलूं क्यों ना, के बोलण तै भी गई? ये मेरा बोलना भी बंद करवाओगी के? 3 साल हो लिए, आज तक एक बाळक जामण जोगी कोन्या, बांझ किते की। माँ, कम तै कम न्यू तो ना बोलो, और फिर के मेरे हाथ में है, या तो भगवान की मर्जी है। ना, तेरे नाम के मैं जामूंगी, बांझ किते की। माँ, सारा दिन घर में कलेश ठीक ना है, और न्यू तो सही ना, थारी गोदी में खिलाण नै किमे भी कोनी, दो पोते रहे, वे भी तो अपने हैं। वे तेरे ना सैं, वे उसके नाम के हैं। आगे चल के तन्नै बेरा पड़ जाएगा, अपने किसे हो हैं, बिराणे किसे हो हैं। माँ, मैं थारे तान्यां नै खा ली, इन चीजां के ताने दुनिया आले दिया करें, पर उरे तो घर के गैल हो रहे हैं। शर्म आवे सै, डूब के मर जा किते। ठीक सै माँ, मैं तो मेरा काम करूँ हूँ, वो ही ठीक है। ना, क्यां नै करे सै, अड़े मेरे सिर पे खड़ी रह। न्यू नी, दो घूंट चा सै, इसने गले तै नीचे उतर लेण दूं। कुलदीप, कुलदीप रे। हाँ बाबू। हाँ बेटा। के कह था? तेरी माँ कित जा रही? माँ भीतर है, बाळकां धोरै। अच्छा, न्यू कहूँ था बेटा मैं। हाँ बाबू। ये छोटला नै ले जा रे एकाधी बर खेत में। ले जाऊँ जब न जब डटा करां, तन्नै बेरा कोनी। बेटा, मैं कहूँगा ने, तो बांगा होगा, समझा ने? बांगा क्यों होगा बाबू, तू कहेगा तो? मन्नै जो ने, फिर तन्नै बेरा है, जिस हिसाब से कहूँगा, उस हिसाब से होएगा वो पक्का। तो आराम तै समझा दे। एक बार तू कह दे, मैं भाई खेत में चल पड़्या कर। मन्नै कही ना बाबू तेरी जाण में। ठीक सै, ले आण दे, मैं कहूँ हूँ भाई। तै समझा, भाई का अर बाप का फर्क हुआ है। भाई का बुरा मान जा, बाबू का ना मानना है। बात तो तेरी ठीक है बेटा। ले आया गया। हाँ भाई। हाँ। कित बाबूजी बना हांडी जा है? कित हांडूं था बाबू, गाड़ी खड़ी करके आया हूँ धोकै। या गाड़ी पेट्रोल तै चल है, पाणी तै कोनी चलदी। मन्नै कद कही बाबू पाणी चल है, गाड़ी तो पेट्रोल तै चल है। बेटा, दुबई में कोनी तू, हरियाणा में सै, और खेत में जिस दिन जागा ना, पसीने आओगे तो बेरा पड़ जाएगा अक भाई किसी कमाई हो है। बाबू, कमाणा तो जिंदगी भर है, और फिर बड़ा भाई बैठा और आप बैठे, मन्नै के जरूरत है कमाण की बे? बेटा, तन्नै बेरा मेरे पै तो काम बणे कोनी, और यो कद ताईं लाग्या रहेगा? कम से कम नू सोच लिया कर, बड़ा भाई कितना दुखी हो एकला खेत में। बाबू, ये तो दिन है मेरे खेलण कूदण के, सारी जिंदगी कमाणा है बाद में फिर। कमाणा है बेटा, लेकिन थोड़ी बहुत रास तो गेरेगा। चलो ठीक सै बाबू, तुम कहो तो चल जाया करूँगा मैं। मन्नै के कही थी? बताई थी, मैं एक बार कह के देख लिए। कोई बात नहीं। ना आण दे ऊपर। ला ले, कोई ना, धीरे धीरे। चल जाऊंगा तो भाई, मार के कोई ना। नू है ना कुलदीप बेटा, तू तो छोटा लाग गया था, इन्हें बाण सै कोनी, थोड़ा थोड़ा धीरे धीरे कर ले। हो जाएगी, वो आ रही है काली चुटली वाली, इसके भी हो जाएगी बाण। अरे, मैं नू सोचूं हूँ, तेरे दो बालक हो गए, इसके भी कोई बालक हो जा ने, मैं तो गंगा नहाया हो जा बेटा फिर। हाँ, या तो सही है बाबू, कोई ना हो जाए बालक भी, भगवान। ध्यान दे ले बड़े भाई की बातां पे। कोई दिक्कत कोनी। बाबू, भगवान जो करे है ना, वो बढ़िया ही करे है। बेटा, जो भगवान करे वो तो ठीक ही है, लेकिन माँ बाप की चिंता दोनों ने बराबर करने की होया करे। ठीक सै बाबू, मैं रोटी राटी खा लूँ एक बार। ठीक है। खा ले भाई। कुलदीप बेटा, होका भरवाइए मेरा एक बार कह के। ठीक है। फोटो। फोटो खिंचवा। बेटा, इसने सारी हाण ना लगा के राख्या कर। गर्मी। हाँ। मम्मी कित है? कित है तेरी मम्मी? अरे। फोन में? ये। हाँ, वेरी गुड। मेरा क्यूट सा बेटा। फोन छोड़ दे। चाची कित है? ये। चाची और मम्मी दोनों में। हाँ। आए प्रिया, मेरे तै ज्यादा तो तेरे साथ घुल मिल रहा है, है ना? ना, ना, इसी कोई बात ना है। आजा मेरे धोरै, आजा। देख, मना भी करै है। आजा, मम्मी धोरै कोनी आवै, हैं? फोन का चस्का पड़ रहा है इसनै। बेटा, छोड़ दे। फोटो खींच तो। मम्मी, भूख लाग री, रोटी घाल दो। रोटी घाल दो। ले, मैं घाल दूंगी, तू इसनै संभाल ले। दे दे तू मेरे पे। आजा बेटा। चल आजा। ये चलेगा? हैं? ये चलेगा? चाची को मैं तो भाई है रोटी खानी। बेटा, रोटी खुआऊंगी, भीतर कितनी गर्मी है, गर्मी में थोड़ी बैठेगा मेरा बेटा। ले, आं कर जल्दी से। दही टेस्टी है ना बेटा? हाँ ए, तू क्यां लाग रही है छोरे नै रोटी खवाण? चल बेटा, मैं खवाऊंगी रोटी। चल, मेरी खाट पर चला जा। बाळक सै वो, और उसकै आगै न्यू किस तरह करो थम? ठीक करूँ सूं। तेरा घणा जी करै है रोटी खवाण नै, अपणे जाम ले और जब खवाइए। तो बैठा तेरा पापा। हाँ बेटा। देख के आराम तै लेट रहा है। न्यू नी कदे इन बाळकां नै भी संभाल ले। चाले पाड़ दिए भाई। अरे माँ रही, दो दो बहू रही, फिर भी मैं संभालूंगा के? फिर एक आधी बहू तो ले लेवे। ले ले, एक आध बार तनु तो रहे, गुंडा मेरे तो रहे। हाँ भाई, जाइब। ले। फोन चला ले। चलाओ। फोटो खींच। फोन खींच। देखा, शरीफ बाळक है, मैं न्यू चाची का फोन में खींचेगा यो, है ना? चाची के फोन में खींचेगा यो। के? यो किम्मे कोनी उड़ै, चूल्हा धोरै ना जाया कर, आंगली में लाग जाएगी। जल जाएगी आंगली। जल जाएगी आंगली। चूल्हा धोरै जाओगा तो, ठीक है? ये किस धोरै जागा तू? पापा धोरै जागा कि मम्मी धोरै, न्यू बता। पापा। आ जा। पापा, जा। आ जा। ना। एक गुंडा। जा। फिर चला जागा बाहर ने। आ जा। चल बाहर ने। चीजी दवा के लाऊंगा। खेत में लेके जागा, खेत में जागा ने। चीजी कोन लावा? जा तो। खेत में चलेगा? अच्छा, तो गाड़ी में चलना है। जा। गाड़ी में। पी मत गाड़ी का नाम लेंदी है। गाड़ी का नाम लेंदे, फिर तो कित्ते ले जा। फिर तो कित्ते ले जावे ना, गुंडा है। गाड़ी का नाम लिया बस। ला, ले थोड़ी देर बाहर ना। ठीक है। सारी हाण घरां ए पड़्या रह। राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम के बात है? क्यों राम का बट्टा ला रही सै? के हो गया? हो गया के? मन्ने के कर दिया? बहू के तो सारी बार पाछे पड़ी रहे, आड़े तू भक्ति में लीन हो रही सै। क्यों? बहू के पाछे पड़न नै मन्ने उसका सिर फोड़ दिया? मैं देखूं था, वो छोरा कानी जब रोटी खोस दी हाथां में, जरा एक ओड़ चलती बनी। ठीक करूं सूं। अच्छी बात कोनी है। अच्छी के सै अर माड़ी के सै, सारी बातां नै जाणू सूं मैं। तेरा के है? तू तो अपणे ताशां पे बैठ के नाचै है। लुगाइयां के ताने मन्ने सुणने पड़े हैं। लुगाई खाण नै दे हैं, अर तेरी बात भूल गई। कुलदीप 5 साल पाछे होया था, म्हारी माँ ने तो कदे उलाहने दिए तेरे ताई। फेर वो जमाना और था। और था। उसमें तो कई कई दिन ताई अपने घरां डट्या करें थे। ठीक सै, रोटी घलवा दे। ठीक है, ले कुण माथा मारे, न्यू ना राम के नाम ल्यूं थी, दो घड़ी वो भी कोना लेण दिया। हाँ, सुख तै रहने न, मैं दे रही उनका फांसी। कितनी कह लेते, इसके समझ में नहीं आती। राम नाम, राम नाम, राम नाम तो जब ठीक रहेगा, जब घर का माहौल ठीक करेगी। बोड़िया ने देख के राजी ने। अरे, अरे बैठी बैठी फोन चलाण लाग रही, रो बड्डी बहू काम करे सै। क्यों? माँ, काम के मैं लाग रही थी अर बेबे आके न्यू बोली, थोड़ी देखे ना। माँ, मन्ने कही थी इसतै, सारे दिन की लाग रही थी, थोड़ा बहुत काम मन्ने कर लिया तो क्या हो गया? रहण दे, तेरी ये मेरे ने बिगाड़ रखी सै या। माँ, बहुत होगी। एक माँ, के करना जबान भी लड़ावे सारे। क्यों माँ, ये बोलूं भी ना? के कर दिया तन्ने? और क्या काम की कोना तू? बस बोलण बोलण की सै। माँ, छोड़ दे इसने, के जी तै मारेगी, जमा ए बावली हो रही है। ये बसा जाता, मैं इन्हें जी तै मार दूं। सारी हाण पाछे लागी रह है। बता के कमी है, आगा का सारा काम करण लाग रही। इमे खूबी के सै? बस या ही कमी है, बिना कहे सब किमे आगा आगा करके दूं। पत्थर की सैल मेरी छाती पे धरी गई, घा कर दिया तन्ने म्हारे। माँ, इतनी कलह अच्छी कोनी, बाहर के तमाशा देखे हैं। और माँ, बाहर के मन्ने ताने भी मारे सै। अब 3 साल हो लिए ना गड़ती ने। फिर माँ, जितना दुख तन्ने सै, उतना ही दुख मन्ने भी होगा ना। मेरे दुख ने तो ना समझती तू। बस एक यह रामायण है, बालक कोनी दिया, दो पोते रहे, उन्हें खिला लिया करे। इसके नाम के सै वे? इसके नाम के कोनी तो या कड़े तै ल्यावै। भगवान का हाथ में है देणा ना देणा। मकोड़ा ताईं जामण की कोन्या। रो ना प्रिया। चुप हो जा। बावली हो रही है माँ तो। चुप हो जा। आजा, आराम कर ले। ए प्रिया, ले इसने। ओहो। यो कित घूम रहा था? ये बाहर खेलण लाग रहा था। बेबे, आई एक बे। क्यों गया था तू बाहर? ना। ना के? कितनी बार समझा रखी है, अकेला ना जाया कर। देख, बाहर घूमण लाग रहा है गाल में एकला। अरे, आजा, आजा, आजा। मम्मी धोरै कोनी आ। चल बेटा, चल। इब यो तो काकी धोरै खेलेगा। हाँ। के करां बेटी, इसने ले ला दो घड़ी। ए प्रिया, क्यां के लाग रही है? सारा दिन यो ही घर का धंधा, यो ही खत्म ना होता। आए, के करेगी काम करके बेटी, हैं? सारा काम तो कर ली, दोनों मियाँ बीबी करी जाओ थम। फिर के बात होगी काकी, काम तो करना ही पड़ेगा। आए, के करेगी, तो बालक नी चिलकनी तेरे। ना काकी, नू क्यां तै बोलै है, वे दो रहे, म्हारे ही सैं। वो तो तेरे जेठ की है, सारी जमीन उनके जावेगी। तो फिर मैं के कर सकूं काकी इस क्यों बात में? नहीं कर सका? दुनिया में बथेरा इलाज है। क्यों काकी, के इलाज सै? तो ये गोद ले ले। या बात तो ठीक कही काकी तन्नै। हाँ। मन्नै तो कदे सोची ही ना इस बारे में। इब सोचिए बेटी। ठीक सै काकी, थारे बेटा तै बात करूंगी इस बारे में। सही है, दो हैं, एक मैं ले लूंगी और एक बेबे राख लेगी। ठीक है बेटी, ये तो बहुत अच्छी बात हो जाएगी। ठीक सै काकी, ध्यान राखियो थारा। हाँ, ठीक है बेटी। सुणै है के? हाँ। मन्नै एक बात करनी थी आप तै जरूरी। बता। मैं न्यू कहूँ हूँ, सारा दिन काम लागे रहो, इतनी मेहनत करो थम भी, अर इतना जोड़ण लाग रहे हैं, यो अपणे के काम आवेगा? सारी जमीन जायदाद सब किमे तो उनकै चली जागी, अपणे के बालक सैं? तो फिर के हो गया, वे भी तो अपने हैं। ना, न्यू कहण तै अपणे ना होया करै, जै इसे ही अपणे हैं ना, तो एक बालक गोद ले लो उनका। फिर या किसी बात करे है, तो एक का है, भाई ने कहूँगा ना, भाई दोनों दे देगा मन्नै। ठीक सै तो फिर करो जेठ जी तै बात, मैं भी यही देखूँ कितने क अपणे हैं। तेरा दिमाग चाल गया, आज यो ही प्रूफ करके दिखाऊंगा तन्नै मैं। जाओ। हेलो, अरे क्या हाल है रामवीर? उन किल्ल्यां नै बाह दे यार खसम, तीन बार फोन कर दिया। और ठीक सै। भाई। सुना। सुनाऊं तो के भाई, बात करनी थी मैं। बता फिर, बात करनी तो क्या दिक्कत सै? वो थारी बोड़िया न्यू कहवै थी। बहकी बहकी बात कर रही थी भाई। के बात होगी, बात तो बता। भाई, उसका दिमाग सा खराब रहे, 24 घंटे बहकी बहकी बात करे जा। किमे बात भी होगी, बात तो बता दे। बात तो के थी भाई, इब तमने बेरा बालक कोनी हो रहे, तो न्यू बोली, इतना ही तम प्यार दिखाओ थारे भाई तै, तो उसने कह दो एक बालक दे देगा। तो ले ले यार बालक, के दिक्कत सै बता, कोई टाल थोड़ी तेरे खातर, ले ले, जौन सा पसंद है एक छोरा। किसी बात करण लाग रहा है, किमे प्रसाद जो दे देंगे, पाल राख्या 9 महीने पेट में। अरे तो के बात होगी, आड़े घर नै तो रहेगा, किते बाहर ले जाएंगे? तो फिर गोद लेण की के जरूरत है, नू तो रहवैं हैं ना उस धोरै दोनों टाबर। फिर गोद ले ले तो क्या हो जाएगा? ना, कोनी लेणा, मैं कोनी देऊँ अपणे नै। क्या हो कि हाँ भर ले है, बोलण तै पहलां किमे सोच तो लिया कर। तन्ने बेइज्जती करानी और किमे कोनी। बेइज्जती करानी तो नू किस तरह दे देगा अपने छोरे ने? दे दे किस तरह की, बिजली पड़गी, दो रहे। पड़गी। एक रह जाते तो रह। तन्ने दो लाग देंगे, पर मेरे खातर तो दोनों एक के हैं। के बिजली पड़ जाएगी, जे एक राख लेंगे तो है। रहना तो घर नै है। मैं कोनी दूँ, चाहे बिजली पड़ो चाहे ना पड़ो। ठीक सै, ये बात राखिए तू, कदे मान नहीं सको बात ही मान नहीं। बिना बात दिमाग खराब करना। न्यू कही थी, इसने ना भीतर धर दिए, बारिश आवेगी और सारी गिल्ली हो रही है, इसने साफे करनी पड़ेगी। के बात है? लिया है छोरा, दे दिया भाई ने। थारा भाई तो दोनों देवे था, के रह्या? तो फिर नू क्यों करण लाग रही है? क्यों ना करूं? रह्या के, जवाब क्यों ना देते? तो दे देगा, नाट्या थोड़ी है। अच्छा, मैंने सारी बात सुन ली, घणा बावला ना बनाओ। तो भाई ने तो कह दी थी दे दूंगा, सुन ली तो। पर थारी भाभी तो ना मानी ना। तो भाभी नाटगी, लुगाई का बेरा कोनी तने। और थारा भाई भी थारी भाभी ने ना समझाया, उससे की मानी। तो मेरी बात सुन ल्यो, आगे तो थमने भी मेरी ही माननी है। जब मैंने कह दी ना कि मैं काम नहीं करना, अपने किमे काम नहीं आणा, तो किमे काम नहीं करना बस। प्रिया, सारी चीज एकदम कोनी होया करे, ठीक है? एकदम ही होया करे। जब थारी भाभी एकदम तै नाटगी ना, उसने एक बार भी न्यू नहीं सोची अक मैं कितना अपना समझूं उन बालकां ने। सारे काम माँ बन के करती रहूँ हूँ, अर वा एक मिनट में इतना पराया कर दिया। तो भाभी ने कह तो दी थी। के कह दी थी? कि इन्ने के हैं, ये भी किमें अलग थोड़ी हैं। हाँ तो फिर देण ते क्यों नाटगी? अक मैं तो ना देऊँ, उसे की तो आंख्यां आगे रहते। ये मन्ने कोई फालतू बात ना सुणनी, मन्ने कह दी ना तो कह दी। आगा तापी ने किमे नहीं करना उन खातर, बस। इसी बात करे है फिर यार। या फ्रूटी तन्ने दिवाई होगी उस छोरे ते? के करूँ तो, ना माने, चपट ज्या है। तेरे ते हजार बै कह ली, मत दिवाया करे, फिर वो दूध ना पीता घरां। इब इस बात का मैं के बताऊं, जाकर दुकान पर दादा चाल, दादा चाल। अरे, के बात होगी, के रोला सा कर रहे थे? के रोला करां थे माँ, मैं तो किसा रोला करूँ था? हम दोनों सुणन लाग रहे थे। और थारली बहू ए रोले करे थी बाबू। के बात, किस बात का रोला मच रहा था भाई थारा? रोला इस बात का बाबू, तमने बेरा बालक तो सै कोनी, उस करे है इस बात की भड़क। वा नू बोली कि बड़ला भाई पे ले लो एक बालक, दो दो सै उनके। तो बेटा उसमें के दिक्कत है, एक उस पर रह जा बड़ली पे, एक छोटली पर रह जा। तू भी किसी बात करे सै, लुगाई अपनी जान दे सके है, पर अपना बालक ना दिया करे। अच्छा, आज ताई किसी ने किसी ताई दिए कोनी? अच्छी बात करे सै, पेट पाड़ के जाम राख्या सै, न्यू क्यूकर दे देगी? के बेरा, यो छोटा आने तो इसके भी बेचारी गोद भर ज्या, भगवान इसने भी दे दे। रहण दे, रहण दे, इसी गोद भरण की होती तो इब ताई भर जाती। तन्ने तो हमेशा आडी बात करनी सै। तू भी बावली बात करे सै, न्यू कह्या करें, इसी मनहूस लुगाई का मन मना परछावा पड़े पाछे, कल नै छोरे की गेल्या भी किमे बात बनगी, क्यां के लागेगी वा बहू? तू ए मनहूस कहेगी तो दुनिया तो कहवेगी। मनहूस ना, मनहूस ना कहूँ तो और के कहूँ? रहण दे। बोलण नहीं देता। अपना काम कर ले। अरे सुना है के? हाँ, के हो गया? तेरा काम हो गया तो बता। हो लिया काम तो। अगर खेत कान चाल के आओ, कुलदीप तो बालकां ने ले गया बाजार में। ठीक सै जब। और कई दिन हो लिए गेड़ा मारी, अड़ै खाखाई पड़ी पड़ी है, न्यू कोनी लेगा, फिर खेत कान जा आऊं। ओहो, बोला छाछ तो बोला छालनी भी के बोला जी, मैं बेहतर छेद। मैं मोटी हो रही सूं, तू कती नहीं हो रहा। सारा टिंडी का घी तेरे लागे है, मैं तो वहीं फूल रहा हूँ। रहण दे, रहण दे, चल। कितने दिन हो गए बाजार में जाण की कहंदी नै, पर रुपये खर्च कर राजी कोनी। आज खरीद ली तू मीना बाजार। खरीद के ही ल्याऊंगी, इतने दिन में हाथ लग गया आज। बहुत दिन हो गए मन्ने इनकी सुणता, हर चीज बर्दाश्त करता। क्यों करूँ मैं, जब मेरा किमे सै ही नहीं। अरे मन्ने इस बात का भी बेरा पाट गया, यो आदमी मेरी कत्ती ना सुणे, चाहे किमे भी हो जाओ। इब तो मन्ने ही किमे न किमे करना पड़ेगा। अर इसा काम कर दूँ हूँ, दोनों बराबर के हो जावां। जै जमीन जायदाद मेरे नहीं आनी ना, तो जाण इसके भी ना दूँ। मैं चाहूँ तो ना थी यो सब करना, पर इस घर में जो जहर फैल रहा है ना, उसने यो ही जहर मारेगा। औलाद मेरे ना है ना, तो औलाद उसकी भी ना रहण दूँ। बस। आज सारा खेल खत्म कर दूंगी। आज इस घर का एक भी वारिस ना बचेगा। हाँ रे, वो छोटणा कित जा रहा है? हाँ, ध्यान तो क्यों राखोगे? चाची ध्यान राखे सबका। बेरा ना। हाँ, इसने तो संभाल लिया करो। ये सब दिन बाल में फिरी जावा, कोई डांगर मार जेगा इसने। ले काकी, धन्यवाद तेरा बहुत बहुत। ले बैठ, आजा रोटी खुआऊंगी। के करूँ काकी, कितना संभालूं? दोनों का मन्ने करना पड़ा है। आप तो गई वा बजारिया करण। चाची। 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 बेटा। ये तो राजी सै। हाँ, राजी हूँ। आजा। इतना सामान कोनी, इतना तेल फुकवा दिया होगा। फिर के करूँ, लेना जरूरी था। सामान लेना भी जरूरी था। ये देख ले, के कहते उस दिन, के कोनी तू छोरा। अरे देख कितना ध्यान रखा है, रोटी खुआण ला रही है, ऐसे तो नहीं खुआई करे। भैया को खिलाओ, भैया को खिलाओ। Very good. अब आप खाओ। ऐ शाबाश। सही कहा। इब तो दे दे एक बालक कम से कम इसका, इसका जी लग रहा है बेचारी का। तेरी बहन वहाँ आगी और उसका बालक नहीं हुआ, फिर नहीं देवां? सही बता, कोन देवां? देवां। फिर बहन ए समझ ले कम से कम। इब तो दे दे एक बालक, कोन दे दी? देऊंगी। ठीक सै, आ जा। दे बेटा। हाँ। खुआ दी है रोटी? हाँ, बस खुआणे लाग रही थी। जल्दी आ गए थम। आ गए हम तो। मन्ने माफ कर दिए प्रिया। माफ कर दूँ? मैं तन्ने गलत समझ गई थी। अर मेरे तै घणा प्यार तो तू करे है इनते। ना, इसी कोई बात कोन्या, बस। मैं बस ममता के मोह में आंधी हो गई थी। मैंने सोची मेरे मेरे हैं ये, भूल गई थी अक तू भी इनकी माँ है। माफ कर दी बेटे। ना, न्यू माफी ना मांगे। अर माँ तो तू ही है इनकी। बस वा अलग बात है अक मन्ने भी अपने जी तै प्यारे हैं। अर ले ली जौन सा तन्ने चाहिए। देखिए, ये भी चाची चाची करे, इसी ने ले ली। पूरा तो। चाची धोरै जागा? हाँ? मतलब, मेरे तै दे है तू? हाँ। चाची। बेटा, चाची कोनी, मम्मी है। मम्मी कित है तेरी? ये मम्मी बोल बेटा, बोल मम्मी। मम्मी। बेबे, तेरा बहुत बहुत धन्यवाद। तन्ने मेरे माथे पे जो कलंक था ना, वो मिटा दिया आज। तन्ने ना बेरा, तन्ने यो कितना बड़ा एहसान करया है मेरे ऊपर। बस, इब इसी बात ना करे और उदास रहने की कोई जरूरत ना है तन्ने, ठीक है? हाँ। बस ठीक सै। अरे, तो वैसे भी उदास क्यों रहूँगी? मेरी ज़िंदगी में खुशी का मौका आया है, खुश रहूँगी मैं तो। अरे, तन्ने कोई बांझ ना कहवे, क्योंकि तेरा भी छोरा है। हाँ। चलो, खिला ले तू, खुआ ले रोटी। आ जाओ, चाय बना दूँ। मम्मी बोल बेटा, मम्मी। बेटा, हमें बड़ी खुशी हुई तेरे बाप का आज। कुलदीप का काम बंटवाण लग गया ने, मैं बड़ा खुश हूँ बेटा। के चर्चा छेड़ रखा बाबू? अरे चर्चा के बेटा, न्यू ही कहूँ था मैं, भाई भाई का हाथ बंटवाण लग गया, बड़ी खुशी हुई सै। कर लेगा काम में, के दिक्कत पड़ी। अच्छा, बाजार जाण की के था बेटा, जाया बाजार? अच्छा, चलो, बहुत बढ़िया बात है। सारा सामान लिया है ना जो लेके ले गए थे? उसने लेना था बींदनी तारीं के दो चार सामान दे लिए, यो के सामान लेना था? हमने फिर हलवा है, बाजार में जी ना लगे। और बता बेटा। बहुत बढ़िया। माँ, देखो, थारे दोनों बेटे बराबर के हो गए। मतलब? हाँ, बेबे ने यो मेरे ताई गोद दे दिया। अक यो आज तो तेरा ही बेटा है और तू इसकी माँ है। अच्छा रे। अरे बेटा, देख ले बड़ा भाई की अर भाभी की बात देख ले, हैं? चलो। मैं चाहूँ था थारा प्रेम बना रहे। रो ना, रो ना भाई। प्रिया, रो ना। कोई बात नहीं। माँ, इब तो तू मन्ने बांझ ना कहेगी ना? इब तो मेरे भी बेटा है, मैं भी किसे की माँ हूँ। अर यो मन्ने आगे तो माँ ही कहा करेगा। ठीक सै बेटी। मैं कहूँ था ना प्रिया, कि भाई जो कहे ना वो बात करते हैं भाई। और देख ले, आज कर दी है। गिर गया, कोई बात ना। बालक तो सारे आड़े घर में रहने हैं, तो के था, के मानता था। सोच की बात है बस। ठीक है सर। इसको भी समझ में आएगी, मैं देख लिया, इतना लाड लड़ा, इतना प्यार करा। देखा मेरे राम लखन। हैं? हाँ बेटा, इसकी नहीं, सोच तो मेरी भी खराब हो रही थी। मैं भी न्यू बोल रही थी कि इस बहू का न्यारा बालक होगा, उससे की कदर होगी। पर न्यू कहा करे भाई भाइयां का किसने बांटे सै। मन, मन, मन है ना माँ, मन का मान्या तो बेटा हो, हर माँ बाप हो। सही बात। और ना होया तो जरूरी कोनी, पेट वाले के करते हैं, करते हैं। हाँ बेटा, सही बात है। संस्कार की, सेवा की बात हो। अरे, वो कहा करे ना, बोले अनपूती रोवै पूतां ने और सपूती रोवै पूतां ने। वो काम आज के टाइम में हो रहा सै। मम्मी। मम्मी आ गई। हाँ बेटा, मैं हूँ तेरी मम्मी। ना बेटा, इब तो तेरे दो दो मम्मी सै। कोई सी ना मम्मी कही है। या। या। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आप लोगों ने देख ली कि एक के बच्चे नहीं हैं, एक के पास दो हैं। तो वो दूसरी भी प्रेम तो उतना ही करा है, लेकिन वो दूसरी नहीं समझे थी कि भाई इस तै भी देना चाहिए एक बच्चा, क्योंकि सब नै अपने बच्चे प्यारे लागे हैं। लेकिन ऐसा कुछ नहीं है कि भाई दूसरी है वा जो उसनै अच्छी तरह नहीं रखेगी, क्योंकि माँ तो ममता हो है, और माँ की ममता वा सब नै बराबर रखा है। चाहे अपना ना हो तो दूसरा बच्चा मिल जाए, उसनै उतना प्रेम करा है। तो कहने का मतलब क्या है कि हंसी खुशी रहना चाहिए, और छोटी छोटी बातां लेके जिस तरह माँ कलेश करे थी, भाई बच्चा नहीं हो तो उसकी ही गलती बेचारी की, तो भगवान की देन है। तो इसा जो सासू हैं, जो बूढ़ी हैं, उन्नै भी नहीं करना चाहिए अपनी बहू के साथ। और जो सेवा करनी है तो पराए जाए भी कर देना, अपनी भी ना करें। तो कहने का मतलब यो है, अगर है एक का दो, हर एक का नहीं है, तो एक आधा बालक आपस में दे दो, बांट दो, गोद दे दो, कुछ फर्क नहीं पड़ता इस चीज़ का। तो चैनल नै सब्सक्राइब कर लियो और वीडियो शेयर कर दियो, लाइक कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा।